सब कोई के दे दिन आवली तो सब कोई के सुख होला। एगो हमरा घर आइल बा ई साथे साथे कोई तारी काम करे के उनके आइला से हमरा कौन सुख बा। का रोज सुत उठ के चालू हो जाता है बोला तो ऐसे बन जैसे कि हम कोनो कामे ना करे। हम तार नाम देके कहे गनी का 24 घंटा खाली लड़ाई कर में रहे। नाम ना धनिया इतना दूरवा में के बाटे हमरा अलावा। तू ए तरह करे लो ऐसे तारा लागत है जे हम तोहरे कह दनी का तहनी दोनों बड़ी सुबह सुबह स्टार्ट हो जालू सा रे छूट के तू ही तार का चुप हो जाबे त का हो जाई। वो बोलते तो बोले दे ओकरा के ए काहे चुप हो जाई। और मेरे हारू बोलते तो कुछ ना हम बोलते हैं खाली हमरे के चुप करावता है। देखा तनी एकरा छोड़ बड़ के तनको लिहाजे नहीं के जे केकरा से का बोले के बा। सहारा बड़ी पता बा केकरा का बोले के बा। ओइसे रोज रोज आनी बानी मारता रू रुका भी बताओ तो। खाली नीचे बैठ के फोने चलावत रहे ऊपर दोनों मर्द में हमरा से झगड़ा करता रहो पैसा गर्मी दिखाता रहो। अरे का हो गई भैया में भी हवल होता नहीं कुछ बोलता है तो सही कह रहा सब बात में लड़ल जरूरी थोड़ी बैठे रउआ सही हम ना सही राउर भैया भाभी हवल हम वो लोग कुछ ना माने ना तो वो लोग के साथ रहे ना तो हमरा साथ विधानों के सायों साविका पता ना का करता है कुछ बुझाते नहीं खे का तहनी के चाहत के हमार घर ना बसो का भाभी रो तो एकदम अति कर दिले बानी। एगो दियादी आइल भी तो साथे लेके चले के चाहिए अपना छोट बहन की तरह माने के चाहिए। रो लड़ मरले बानी चाहतनी घर उजड़ जाओ वो चाहतनी तो कह दी बतावा ना हम का कहनी आई नीचे गली तो सीखा पढ़ा देली उहे रो लड़े आइल बनी। वो तो एक बात नहीं के सौ कौन बात कहला पर लड़ जाती है। वो कौन भांग थोड़ी पी ले बाड़ी कि कुछ काला पर लड़ जाता रही ओतर बात बतियाओ तो खोलंग तो लड़ता रही एते रोज रोज होई तो केतर साथे रह पावल नीचे जाके कहत रही है कि रोज रोज झगड़ा करता या तो वो लोग के चुनी तो हमरा के चुनी उनका सामने अब तनी के तो ना चुने। हाँ तो तू मेहरारू गुलाम पढ़ले बाड़ी जौने कहते वही रास्ता पे तू चलता रही। हाँ तोहरो जे तरह के बोली बात विचार बाटे लगते बा कि तू अलगे होके के चाहता रह जब ये दोनों जन के मानसाय बाटे तब अलग हो जाए के।